हेमू कालाणी हिकु वॾो नालो आहे जॾहिं बि हेमू कालाणीअ जो नालो ईंदो आहे त असां सिंधियुनि जो सीनो फ़ख्रु सां ॾाढो वॾो थी वेंदो आहे असांखे पंहिंजे ॾाढे गर्व सां असां हुनजो नालो खणंदा आहियूं छाकाणि त शहीदनि जे लिस्ट में हेमू कालाणीअ जो बि हिकु वॾो नालो आहे भारत जी आज़ादीअ में भारत जे घणनि ई प्रांतुनि जे जुआननि हिसो वरितो जंहिंमें हेमू कालाणी जेको हो उहो सभिनी खां नंढो शहीद हो हिसो वठंदड़ु ॿारु हो हुन जी उमिरि साल हुई ऐं सभिनी खां नंढो हिकु शहीद मञियो वियो हेमू कालाणीअ जो जन्म टेवीह मार्च उणिवीह सौ टेवीहनि में थियो ऐं हुन जो जनमु सखर में थियो हुन जे जो, जो नालो हो पेसुमल कालाणी ऐं मां जो नालो हुउसि जेठी बाई नंढपण खां ई हू वॾो हिमत वारो हौसले वारो हो वॾो हो सतनि सालनि जी उमिरि में भारत भारत जो झंडो ॾुकूं पाईंदो हो ऐं घुमंदो हो ऐं पाण खे वॾो क्रांतिकारी सम्झंदो हो नंढपण खां ई हू हिकु त स्विमिंग में तरण में ॾाढो होश्यारु हो ऐं उन में हुनखे घणा इनाम बि मिलिया ऐं ॿियो साइक्लिंग साइकिल हलाइण में ॾाढी तेज़ीअ सां हलाईंदो ऐं तमामु हुशियारु हुओ फुर्तीलो ॿारु हो स्वतंत्रता संग्राम में हुन हिसो वरितो ऐं विदेशी शयुनि जो बहिशकार करण लाइ हिकु पंहिंजी टोली ठाही हुई जंहिंजो हू पाण टीम लीडर हो ऐं उन टोलीअ खां कमु वठंदो हो ऐं सिंध प्रांत में बि सभु हुन जी ॻाल्हि मञींदा हुआ ऐं विदेशी शयुनि जो बहिशकार करण लाइ हुनखे सभु साथ ॾींदा हुआ हुन जी ॻाल्हि सभु सिंधी मञींदा हुआ छाकाणि त हू हिकु होशियारु ऐं हिकु सम्झो समझू ऐं स्याणो ॿारु हुओ जंहिं पंहिंजे तरीक़े सां सभिनी सिंधियुनि खे समुझायो त असांखे असांजे लाइ केतिरी न महत्वपूर्ण या इम्पोटेंट आहे इहा आज़ादी गांधीअ जो नारो हुयो करो या मरो उन्हीअ ते बि हिन ॾाढो सुठे नमूने सां अमल कयो ऐं उन खे हिकु तमामु सुठे वजूद ते हिन पहुचायो छाकाणि त ही होशियारु हुयो हिन जे क्रांतिकारी हुयो ऐं हर ॻाल्हि में हौसले वारो हुओ त अंग्रेज़ी सरकार कुझु शहीदनि खां कुझु असांजे जवाननि खां डिॼंदी हुई उणिवीह सौ ॿाएतालीहनि में अंग्रेज़ी सरकार तमामु डिॼी वई ऐं हेमू कालाणीअ खे उमिरि क़ैद जी सज़ा खे हटाए करे हुननि फांसीअ जी सज़ा कई छाकाणि त हेमू कालाणीअ जो जेको ॾोहो मञो वियो उहो इहो मञो वियो त जॾहिं अंग्रेजी सरकार जा वॾा वॾा ऑफिसर ऐं उन्हनि जा ॾाढा काफ़ी हथियारनि जो ख़ज़ानो हिकु गाॾीअ में वञी रहियो त असांजे सिंध प्रांत मां उहा गाॾी वञी रही हुई त हेमू कालाणी पंहिंजी टोली वठी करे ऐं उते उन्हीअ रेल जी पटरीअ जी फिश प्लेट हटाइण जी कोशिशि कई त जीअं अंग्रेज़ी हुकूमत खे नुक़सान बि पहुचे ऐं उन्हनि जो इहो जेको हथियारनि जो जेको हेॾो ख़ज़ानो आहे उहो बि ख़तमु थिए छाकाणि त उन्हीअ खे इस्तेमालु ग़लति तरीक़े सां ई कयो वञिणो हो जेको हथियारनि जो इहो हो त हिमकालाणीअ इन करे इहा कोशिशि कई त भई जेतिरो असांजे आज़ादीअ में हिकिड़ो सहकारु मिलंदो जे अंग्रेज़ी हुकूमत जा, जा जेके वॾा ऑफिसर ऐं इहो जेको हथियारनि जो जेको खज़ानो हुयो इहो जे ख़तम थी वञे त पर उन्हीअ वक़्ति पुलिस जो छापो पियो ऐं हेमू कालाणी पकड़ियो वियो जॾहिं की हेमू कालाणी पंहिंजे टीम जे जेके साथी हुआ उन्हनि सभिनी खे भॼारे न भॼी सघियो पकड़िजी वियो हेमू कालाणीअ खां ॾाढो पुछियो वियो त भई पंहिंजे टोलीअ जा जवान हुइनि नालो ॿुधाए पर हू टस खां मस न थियो न कंहिंजो नालो ॿुधायो हुनखे लालच बि ॾिनी वई त तुंहिंजी फांसी जी सज़ा बि हटाई वेंदी घटाई वेंदी ऐं फासीअ जी सज़ाई बिल्कुलु हटाई वेंदी तूं जे पंहिंजे टीम जे टोलीअ जे जुवाननि जो, जो नालो ॿुधाईंदे पर हेमू कालाणीअ खे इहो क़बूलु न हो हुन पंहिंजे टीम पंहिंजी टोलीअ जे जवाननि जो, जो नालो न ना ॿुधायो ऐं खिलंदे खिलंदे फासी क़बूल कई एकवीह जनवरी उणिवीह सौ टेतालीहनि में जॾहिं हेमू कालाणीअ खे फासी लॻाई वई त हुनखां हुन जी आख़िरी इच्छा पुछी वई त हेमू कालाणीअ पंहिंजी आख़िरी इच्छा में चयो त जे मूंखे अॻिलो जनमु मिले त भारत में ई जनमु मिले इहा मुंहिंजी आख़िरी इच्छा आहे एॾो हिमत वारो एॾो हौसले वारो ई असांजो जुवान हो जो हुन आख़िरी इच्छा में बि इहो ई चयो त मां पंहिंजे भारत में ई जनमु वठां ऐं पंहिंजे देश जे कमु अचां ही अहिड़ो हौसले ऐं बुलंदीअ वारो शख़्स हो जंहिं देश जे लाइ पंहिंजी जान जोछावर कई जेके बि असांजा जवाननि जेके शहीदनि जो जिनि शही जो, जो वॾी लिस्ट में नालो आहे हेमू कालाणीअ जो बि हिकु महत्वपूर्ण हिकु इंपोटेंट लिस्ट में शहीदनि में हुनजो शही नालो खंयो वेंदो आहे असां सिंधियुनि खे हेमू कालाणीअ ते फ़खुरु हो फ़ख़ुरु आहे ऐं फ़खुरु रहंदो हुन असां सिंधियुनि जो नालो ॾाढो मथे कयो ऐं सिंधी प्रांत जो नालो ऊचो कयो अंग्रेज़नि खे भॼाइण में अंग्रेज़नि खे भारत छोड़ो आंदोलन में हुनजो हिकु वॾो हथु हो अॼु शहीदी दिवस ते या कंहिं बि अहिड़े इम्पोटेंट ॾींहं ते हेमू कालाणीअ जो बि नालो खंयो वेंदो आहे ऐं असां सभु सिंधी फ़ख्रु सां चवंदा आहियूं त असां उन देश जा वासी आहियूं जंहिं देश में हेमू कालाणीअ जहिड़ा जुवान हेमू कालाणीअ जहिड़ा दिल हेमू कालाणीअ जहिड़ा प्यारा माण्हू पैदा थिया असांखे अॼु बि हुन नाज़ आहे फ़ख्रु आहे ऐं सिर हमेशह हुनजो नालो खणी करे सिंध प्रांत जो सिंधियुनि जो सिर ऊचो रहंदो थैंक यू